जोहार संगवारी हो, मोर नाम आय चंद्रशेखर अउ आप मन देखत हो संगवारी the look media. साथी रे पिक्चर के ट्रेलर अगर अभी तक आप मन नहीं देखे हो तो बिल्कुल एसआरके म्यूजिक में जाके ये ट्रेलर ला आप मन देख सकत हो। साथी रे मन कुरैशी के एक अउ नवा पिक्चर है, जोन अभी 1 दिसंबर को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में रिलीज हो जाही। जम्मो झन मन यही कहत हे कि ये पिक्चर एक बार फिर वही मया दुलार वाला फिर से होही, फिर से हीरो आथे अउ हीरोइन के साथ मया होथे अउ फिर का होथे, मारधार होथे, ओखर बाद फिर हीरो हा हीरोइन के मया ला पा लेथे। सब झन यही कहत हे, लेकिन ये कहानी का कुछ है, ये जम्मो चीज ला मैं आज आप मन ला बताहूँ, लेकिन ओखर से पहले आप मन जरूर एक बार ट्रेलर ला जाके देखो। प्यार, कभू कभू तो ये सब सिर्फ किताब अउ किस्सा कहानी में अच्छा लगथे। संगवारी हो, ट्रेलर ला आप मन देखे हो तो कुछ समझ में आत होही कहानी हा, अगर नहीं कुछ आत होही तो ये ट्रेलर ला देख के मैं आप मन ला बिल्कुल दावा के साथ कहत हूँ कि ये कहानी मा लव ट्रायंगल तो है, लेकिन बिल्कुल सस्पेंस है। राधे के किरदार में मन कुरैशी ह नजर आथे। राधे, छोड़ मोर शिकार ला। ये लड़का तोला शिकार दिखथे? अबे जंगल के शेर ला हर चीज शिकारी लगथे। अउ मन कुरैशी ह जब पेपर बांटत रहिथे तब मुस्कान साहू से मया हो जाथे। मया होए के बाद ये पिक्चर के कहानी ह समझ आथे। आज भारी टेंशन में दिखत हस। यार, आज 3 दिन हो गिस, मनीषा के कोई खोज खबर नहीं है। सीधा से पूछत हँव, बता दे मनीषा कहाँ है? अपन देखथो कि अचानक से मुस्कान साहू लापता हो जाथे, ओला भारी खोजबीन करथे। खोजबीन से पिक्चर के मेन कहानी हमन देखत हन कि यही हरे। ये एक छोटे से प्यादा है, असली वजीर तो कोई अउ है। तो पूरा संगीत है, मतलब एक बार फिर ये पिक्चर के जम्मो गाना हा सुपर डुपर हिट होही, काबर कि सुनील सोनी के जब भी गाना चलथे पिक्चर मा, वो पिक्चर हा सुपर डुपर हिट होथे। ये बार भी कुछ अइसने होने वाला है। फिलहाल बात करथन पिक्चर के बारे मा, तो ट्रेलर ला देख के लगत है कि पिक्चर एक बार फिर नवा कुछ धमाल मचाही, नवा कुछ कर सकथे, काबर कि एमा एक्शन भी जबरदस्त है। जैसे कि मन कुरैशी हा बोलथे कि अंडरटेकर से भी ज़्यादा मैं शॉट मारहूँ, मतलब बालू के जो किरदार है, जो एक्शन है, वो भी बड़ा धांसू है। माँ कसम बल्लू, आज तोला अतना मारहूँ, अतना मारहूँ, जतका अंडरटेकर भी कोई ला नहीं मारे होही। तो संगवारी हो, 1 तारीख के तारीख ला याद करके रख ले रहो। 1 तारीख को बिल्कुल सिनेमा घर में जाना है और मन कुरैशी के अवइया नवा फिल्म साथी रे ला मया दुलार अउ प्यार देना है। बिल्कुल आप मन ला रोमांचित करही ये पिक्चर ह, एंटरटेनमेंट करही। राधे, ये कलयुग है, यहाँ मोर जैसे राक्षस के राज चलही। मोर जैसे। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़ो अउ छत्तीसगढ़ के अवइया नवा फिल्म के बारे में गोठ बात करबो। त अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।